था बबुआ। हाँ मम्मा इलिया कुला देलवा। तू मरल का करके? ना हमरा मार के धंसो देले सा। हां चल ना बता काजी का करता ऐसा लइका के मार के सबका पाट फोड़ देलेला। के ह का हो गनुआ के माई तोहर बेटा वा काहे हमर बेटा के मरल सा? आय हमार लइका मरल सा कि तोहार लइका हमर लइका के मरल सा? तोहार लइका हमर लइका के धंसोर देल सा। चुप रह, दिन भर बेटा के कान काट के छोड़ देवेलू, ना पढ़ावत आलू ना लिखावत आलू, लूर लक्षण कुछ सिखाही के नहीं के। दिन भर छोड़ देवेलू कि चरत चले ने ओने। हां तो कोई धसोरी तो कोई छोड़ी बढ़िया कि हां ठीक कइले धसोर देला सा मर ले तो ठीक कइले बढ़िया कइले मर ले तो जो तू घर में जो आजा हइसे कोई मारेला देखा लइका के गिलाट निकाल देले बा। देखो अपन बेटा के लूर लक्षण सिखा द, आगे बाद हमर बेटा के अगर छू दिनु तो ओइजो करके काट दे। आ तू कुछ ना करबू, बहुत ओकर मन बढ़ल बा, ढेर दिन से हम देखा बोललू से बोलू। अब अगर हमर बेटा के बारे में एक शब्द बोलबू त राख लगा के तार जीभ काट ले। आ चुप ना टिनिया, करिया बेटा लेके धइले नहीं के धरात। ओइ देखो दादा कतना एकर मन बा। अरे सौतिनिया हमर बेटा के करिया कहबे? सुन हमर बेटे ना हमर भतारो करिया बा। आ उहे करिया भतरा पर बाप पर 15 लाख तिलक देलस। जान तरीका है काहे कि नौकरी करेला। तोर मर्दा गोरे रह के का करलस रे? दिन भर कोना में घुसा रहेला। आ सुन दिस उहे करिया ठमरदा महीना दिन में 1 लाख रुपया के महीना उठावेला आ ओकरे पर हम राज करता। तोर गोरका मर्दा रह के का करलस रे? का अतना तोर मन बनल बा कि हमर मर्द के देख के तुम छोटा आ ये दादा पकना मन बनल बा गोर घुस के धसो रते धक त छोटे का बाही बड़का बने से हो जाई अपना के हम खेला करी। आ चुप रहना हे सूरज बाबा जइए कर खतरा मोड़ कहिए तोरा के हम अरग दे। आ चुप रह, हम नहीं जाने तोरा बारे में। 4 गो भतार को ले चलू आ चौधार बनल बारू। चल अब तू ऐसे ना मन बे पंचायती होई पंचायती। चल हां जहां तोरा फरिया को उधर फरिया ले रे ना ठीक तोरा से डर भाई। अरे तोरा हम कुछ समझी ला रे हैं? हां खेला वाली निकल जल्दी घर में से, जल्दी निकल घर में से। हां जहां खेलवरी हो थू। हां जहां पंचायती करबे कर ली, हमरा डर नहीं।